अरे हरिगढ़ पुଅ ଓ କୁଆଡ଼େ ମାଡ଼ି ଆସିବୁ ରାସ୍ତାରେ ମାଡ଼ି ଆସିବୁ କ'ଣ କହିବେ କହିଲୁ ହଁ जदि आम रास्ता न छाड़ू हाँ अरे तो ना टे कह ना न कले कौन जानू आम कोठी रहू रे को चाकरी करछु कलिकता बड़ा बाजार कंपनी रे चाकरी कर कलिकता बड़ा बाजार कंपनी रे चाकरी कर तू बाहर ना ससुर घर अच्छी कौथि कटक ससुर छोड़ा सारी ससुर घर कहती हाँ गिरिया धन देवता पूजा चली तू आसिलु कौटू कलिकता
गिरिया ମୁଁ ତ ଗଦପିଲେ ମୋର କିଛି ହଉ ଆରେ ବାବା ବଲିବା ଆଜ୍ଞା ନାଚ ଆସିବେ ଘର ପାର୍ବତୀ ଆସିବେ ହଁ ଦଣ୍ଡ ଦେବତାଙ୍କୁ କଣ କହିବୁ ଟିକେ କହ କହିଲ କହିଲୁ ନମ ନମ ଦଣ୍ଡ ଦେବତା ନମ ଜିମ କାମନା ମାତା ନମ ନମ ଦଣ୍ଡ ଦେବତା ନମ ଜିମ କାମନା भगवान सिना प्रणाम कलु केते सभा साथे बसचुंदी कहलु गिरिया अच्छा भगवान एटी विजय करिवे परिष्कार कर देबु ठीक परिष्कार कर दे एटा कथा है हां गिरिया परिष्कार करूछु अरे आइल गिरिया आइल तते मु कोन कहली रे गलबरा परिष्कार करियाकू अब तो परिष्कार करिया कहली माने खौरिया बुझी पारू अरे घर पार्वती विजय करिवे के झाड़ू कर दे बुझेगा घर को ठीक झाड़ू कर देलु हेलो गिरिया कौन करूछु बुझु आइल मु तते कौन कहली रे झाड़ा करिया कहली बुझी पारुनु घर पार्वती आसीबे तो ओडिया बुझबो खांती ओडिया कहली कि ए जगह टा सफा करिवे बुझिला कि सफा कर तू एंदो ओडिया बुझी तू जानी नहीं और टिके सफा कर दे सब जल्दी कर दे भगवान आसी आ किए करियो मु करियो
ବାବୁଲି ବାବୁ କରିବ ନାକି ଗୀତା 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 ଏ ବୋକ ଗୀତା लो गीता गीता किलो लो गीता लो ए गीता काय ahora es de la clase अके इंद्र क्लास de la clase की रखियो તમે કહો કે આપણે જે હાલ બાકી તમે ભાઈ બાબુ જે હાલ બાકી कौन कौन એ દાલી એ યારો દાલી દાલી એ દાલી clase हैं clase काय देखिए काय असुन को એ de la que no va अके इंद्र से रखने देखिए asal kana kaira dia babara tata tara jaru pai kusali kana kaira dari basi samaga आयला तो पहले तू इंद्र की Kala bata pala mari dama kadritiya nada tu kari resana sari kukunci kari ati budiri undare pala tipu sadari ati Kami mau nanti boleh cakiri dapat kali kotare setelah santi masuk kasore kami ada sana Muita pranapati Kalikata roina ferithi Ichila babi buwale bhati Asa dhatati Kuhida kutsita pranapati Asa dhatati Lalu kari sokare kami sola kari Devasi jama ओला Mati kita sakit ya के बड़ा पत्थर मतलब सुबुनी Sate ओ Mati kita sakit ya କିଏ ଡାକୁଥିଲା ତୋର କଣ ସେ ପରିଚୟ ହବ କି ତୋର ତୋର ମଦ ଫଦ ପିଏ ମଦ ପିଏ
ଆଉ ଦେଖୁଥିଲି ତା ଜଣେ ମଦୁଆଡେನು ମଦ ଫଦ ପିଇକି ଏଠି ଗଡୁଥିଲା। କାଟିଅ हेलो हेलो अजिया देखिलु ଆରେ ମଦ ଖାଇ ପଡିଲି हाँ ताको दे मांगो दे ताको ସେଇଟା ତ से तोर कौन हबे देखिलु କହିଦା हैं କହିଦା अरे भाई ये तोर कौन हाँ तू कहा कहता हूँ कहलो बा ଶୁଣୁ ଆରେ ଆରେ ତୁ କା ଜାଣୁ ମାରି ରଙ୍ଗି ସେ ଭିତରେ କଥା କହି କରୁ ତାଉ ତକା हाँ ଆଜ୍ଞା ମାଉସା तू किसी कहे पानु ମୁଁ ତା ଚୋପା ଛାଡ଼ିଦେବି ओहो ମୁଁ ତା ଚୋପା ଛାଡ଼ିଦେବି हाँ देखिया ମୋତେ ତୁ ଚୁଲି ପକାମ କରି ଜୁଡ଼ିଲେ ପହଞ୍ଚା ମୋର ନାହିଁ ଟୋକାରେ ଭରସା ହାରି ଟୋକାରେ ତତେ ଲାଗି ଅଛି ମୋର ପିତା ହାରି ऑफिसर नौकर आना इसकी बियारा आज का पट्टी ब्राउन सुगारा हारी लो